ज्वजलपा स्वपिं पासापिं, थौं चाहिँ जि थन यलय् पाटन ढोकाय् नापं च्वंगु ढोकाइमा धाःगु क्याफे वइगु दु ला। थौं चाहिँ जि नाप छिकपिन्सं खनेदइगु जुइ ला, झी ब्रुस दाइ दु। वय्कः चाहिँ युएसए नं खः ला। थौं वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। ज्वजलपा दाइ। ज्वजलपा। ज्यू दाइ, दकलय् न्हापा झीगु थ्व पोडकास्टया फर्म्याट अनुसार झी स्वकुमि पासापिन्त दाइया छगू परिचय बियादिसँ। जिगु नां ब्रुस ओवेन्स, जि एन्थ्रोपोलोजिस्ट खः। जि ताकुसिबय् नाप जि नेपाल वःबलय् 47 दँ। उगु बखतय् जि चाःहिलेत जाःगु वल। हजुर। अले व उगु बखतय् जि बुंगद्यःया राजजात्रा स्वये धुन। 47 दँ। 47। 47 दँ। हजुर। 47। हजुर। 47, 47। 47 जुल, 47 इयर्स, अले जिगु ताकुसिबय् नापया भटक, अले व लिपा जि ग्रेजुएट स्कुल वन। हजुर। अले ग्रेजुएट स्कुलया वनाबलय् जिगु बिचारय् थ्वया विषय अध्ययन याये या। हजुर। व न्ह्यः जिगु बिचारय्, हजुर। नेपालय्, पाकिस्तान, इन्डिया, अफगानिस्तान चाःहिलाबलय्, हजुर। जिगु बिचारय् जि अमेरिका लिहां वये धुंकल, जि साउथ अमेरिका स्पेसलिस्ट। हजुर, हजुर, हजुर। तर नेपाल थ्यंके साथ जिगु बिचारय् जि थन अध्ययन यायेमाः। अय्सा, हजुर। जि अन अमेरिका नेपाली भाषा सय्के धुन। हजुर। अले थ्व ब्याकग्राउन्ड अध्ययन याना। हजुर। अले 42 दँ, हजुर। जि लिहां वये अध्ययन यायेत। हजुर। व बुंगद्यःया विषय, हजुर। अध्ययन यायेत। व दाइत मेन खास दाइत अट्र्याक्ट छुकिं याः थन नेपालय्? जस्तै दाइ ला डिफरेन्ट कन्ट्रिज चाःहिलादीगु खनी मला। थ्व नेपालय् स्टडी यायेगु धाः दाइत छु चिजं साःगु खः? व छु धाये, जिं मस्यू। थाय् तसकं फ्यासिनेटिङ। फ्यासिनेटिङ, हजुर। इन्ट्रेस्ट तसकं दु। हजुर। थन थें थाय् जि गनं मखु। गनं स्वये मखु। हजुर। अले जिगु इन्ट्रेस्ट, रिलिजनया इन्ट्रेस्ट, धर्मया इन्ट्रेस्ट नं दु। हजुर। अले मेगु थ्व संस्कृति तसकं इन्ट्रेस्टिङ जुल। हजुर, हजुर। नेवाः भाय् जिं बांलाक धाये फइ मखु, तर, हजुर, तसकं, हजुर। फ्यासिनेटिङ जुल। हजुर। जि गन गन स्वये न्हूगु चिज दु। हजुर। अले थौं चाहिँ आः दाइत न्हाचः नापलानाबलय् एकदमै दाइत एकदमै क्लिक जू धयागु। दाइ आः छम्ह युएसएलय् मला च्वंम्ह जूसां नेवाः भाय् थौं बांलाक खँ ल्हानादी, मला इन्ट्रेस्ट दु। आः थौंकन्हय् चाहिँ झी गय् जुल धाःसा झी नेवाः मस्तय् मला थनया भाय् त्वःताः पिनेगुलिइ भति फोकस जुल। जिं व धयागु मखु कि आः स्यने ला माः, तर न्ह्यागु भाषा सःसां एटलिस्ट थःगु भाय् ला सये माल। मला उकिं खास दाइ नाप खँल्हाबल्हा याये मास्ति वः खः थौं। उकिं चाहिँ आः दाइनं जि नाप खँल्हाबल्हा यायेबलय् यदि नेवाः भाय् एकदम दाइत मवया च्वंसा भति इङ्ग्लिसं नं धयादिसँ ज्यू। हजुर। दाइत गय् यानाः कम्फर्टेबल जू, मला अय् यानाः खँल्हाबल्हा याये का। ज्यू, ज्यू। अले झीगु मेन दाइ वा थन नेपालय्, दाइनं थ्व झीगु नेवाः भाय् जक खः कि मेगु छु छु भाय् खँ ल्हाये सः? जि थन वये न्ह्यः जि अमेरिका कोलम्बिया युनिभर्सिटी, हजुर। थियोडोर रिकार्डी नाप, हजुर। नेपाली भाषा सय्के धुन। हजुर। तर अन नेवाः भाय् सय्के फइ मखु। हजुर। जि थन थ्यंके साथ जि भतिचा हाकनं नेपाली भाषा सय्के धुन। हजुर। बांलाक खँ ल्हायेत। हजुर। तर थ्व लिपा जि नेवाः भाय् सय्केत सुरु याना। हजुर। निम्ह गुरुजुपिं नाप। ज्यू, वय्कःपिनिगु नां? वय्कःपिनिगु नां सुवर्णमान तुलाधर छम्ह। हजुर। अनि मेम्ह रिता शाक्य। हजुर। रिता शाक्य थौंकन्हय् अमेरिका च्वनाच्वंदीगु दु। हजुर, हजुर। सुवर्णमान तुलाधर थौंकन्हय् अन स्वयम्भू किम्दोलय् च्वनाच्वंदीगु दु। ए, हजुर, हजुर। तर व न्ह्यः नरदेवी। नरदेवी। नरदेवी, व, हजुर। मू छेँ। हजुर। नरदेवी। दाइया एज गुलि दत जुइ छकः न्यने ज्यू? जिगु एज ला? हजुर। 71 दत। 71। 71 दत का मला? झी परिवारया बारे छकः भति खँल्हाबल्हा याये ज्यू। जिगु श्रीमती दु, तर वय्कः आः तक नेपालय् वये फइ मखु। छकः हे मवःनि। वय्कः नं एन्थ्रोपोलोजिस्ट खः। हजुर। वय्कःया अध्ययन अफ्रिका, केन्या। ए, अफ्रिका। वय्कः डाइभर्ट जुल। नेपाली। अय्सा वय्कःया फुर्सद धाःसा वय्कः केन्या वने याः, अले जि फुर्सद धाःसा नेपालय् वइ। वय्कः नं सिटिजन चाहिँ झी युएसए ले खः। ज्यू दाइ, आः झी छकः थ्व बुंगद्यःलय् वने। गुलि वर्ष दत बुंगद्यःया बारे झीसं रिसर्च यानाच्वनागु? 47 दत। अले व लिपा जिं मेगु विषय अध्ययन याना याना। हजुर। तर थुगुसी जात्रा स्वयेत, हजुर, वल। जिं मेगु विषय अध्ययन याना। स्वयम्भूया, अले व लिपा बहाः बहिया, हजुर, विषय अध्ययन याना। हजुर। 1985 फादर जन लक छगू तःधंगु सर्भे याना। हजुर। Buddhist Monasteries of Nepal. हजुर। छगू सफू छापा याना। हजुर। अले जिगु बिचारय् थ्व अपडेट यायेमाः। अपडेट, हजुर। ज्यू दाइ, अय्सा दाइत छकू चाहिँ न्यने मास्ति वल। दाइ, झी बहाः व बहिया झीसं छगू फरक छुट्याये माःसा, बहाः धाःगु छु, बहि धाःगु छु, भतिचा धयादिसँ। छगू निगू फरक दु। हजुर। बहिया सँग फुक्कं शाक्यपिं दु। हजुर। बहाःया सँग शाक्य नं वज्राचार्य नं दइ। हजुर। थ्व छगू। अनि आर्किटेक्चरल, हजुर, फरक व नं भतिचा पाः। हजुर। बहि अप्वः नं छु धाःगु ओपन स्ट्रक्चर, हजुर, दु। हजुर। तर थौंकन्हय् इमिसं मोडिफिकेसन नं याना। बहिले? बहिले। हजुर। बहाः नं मोडिफिकेसन नं याना, मखु ला। हजुर। तर न्हापा न्हापांनिसें जिगु बिचारय् बहाःया परिवार अलगै अलगैया छेँ दु, मखु ला। हजुर, हजुर। तर बहि, अन उगु बहाः बहि, हजुर। अन दुने स्वयादिसँ, फुक्क ओपन आर्किटेक्चर खः। थौंकन्हय् अप्वः नं बहि स्कुल दु। अले मेगु छगू फरक, क्वापाःद्यः, हजुर। बहिले व क्वापाःद्यः छायेले फु। हजुर। तर बहालय् अप्वः नं छायेले फइ मखु। हजुर। बन्द जुल। ज्यू, अले दाइनं बुद्धिज्म सम्बन्धी नं ब्वनादियो। जि नं बुद्धिस्ट खः मला। दाइनं बुद्धिज्म धायेसाथ what is Buddhism धाःसा छु धाइदी? किसिम किसिम बुद्धिज्म दु मखु ला। हजुर। टिबेटन बुद्धिज्म नं दु, थेरवादन बुद्धिज्म नं दु, हजुर। वज्रयान बुद्धिज्म नं दु, हजुर। किसिम किसिम दु। हजुर। अय्सा बुद्धिज्म छु खः, जि थ्व तसकं थ्वया प्रश्न कम्प्लिकेटेड जुल। कम्प्लिकेटेड जुल। जिं धायेधुन, प्रायः मनूतय्सं जस्तै हिन्दू धाइ मला, हिन्दू धाइबलय् झीसं लर्ड शिव माने, अथे क्रिश्चियन, मेमेगु नं धर्म दु नि। तर बुद्धिज्म धाःगु चाहिँ छगू धर्म द्यः माने याःगु मखु कि, थ्व चाहिँ छगू बुद्धं क्यंगु छगू पाथ। अथे छगू लर्निङ धायेमाल नि। व खः कि मखु? व खः। खः होला। ज्यू दाइ, बुद्धिज्म जुल, झी बुंगद्यःया जुल, मला। अले व बाहेक दाइत चाहिँ आः थन नेपालय् ला मेन दाइत धर्म, कल्चरं जक साल्काःगु खः कि, अथवा झीगु ला थन यक्व झीगु आः जस्तै माउन्ट एभरेस्ट धाल, मला, डिफ्रेन्ट आः थन ला एकदम बांबांलाःगु थाय् दु नि। व थाय्‌या बारे चाहिँ दाइनं रिसर्च यानादिया कि मदिया? जिगु मूल इन्ट्रेस्ट, जिगु मूल अध्ययनया विषय नेवाःया संस्कृति। नेवाः संस्कृति। नेवाःया चलन। हजुर। अय्सा जि थ्व नं बांलाः, जि भतिचा ट्रेकिङ याना, तर अप्वः मखु। झीगु जुन थ्व बोलीचाली दु नि भाषा, उकी चाहिँ भतिचा मस्त न्हू जेनेरेसन भतिचा तापानं वना छु। मला। दाइनं ला एकदमै यय्कल नेवाः भाय्, मला। सो आः वय्कःपिन्त चाहिँ दाइनं यक्व स्वयेबलय् झीसं गय् यानाः अट्र्याक्ट याये फइ धइगु झीगु भाषा? व थाकु, छाय्धाःसा थौंकन्हय् मस्तपिन्सं, इमिसं अंग्रेजी सय्के याः मखु ला। हजुर। नेपाली सय्के माः। हजुर। अय्सा जिगु बिचारय् अप्वः नं इमिसं नेवाः सय्केत, खँ ल्हायेत भचा थाकु। तर जिगु बिचारय् नेपालीतय्सं अप्वः नं स्वंगू भाय् खँ ल्हाइ मखु ला। हजुर, खः, खः। नेपाली भाय् खँ ल्हाइ। हजुर। अले इमिगु मदर टंग, मातृभाषा। मगर भाय्, कि गुरुङ भाय्, कि छु छु छु, अले इमिसं अप्वः नं हिन्दी भाय् नं खँ ल्हाइ मखु ला। अय्सा जिगु बिचारय् स्वंगू भाय्, यक्व मनूत स्वंगू भाय् खँ ल्हाये फु, मखुला। हजुर। गबलें गबलें नेवाः विद्यार्थी वल, हजुर। जिगु स्कुल, जिगु कलेज। हजुर। अले आफू याना इमिसं नेवाः भाय् खँ ल्हाये फइ मखु। फइ मखु ला। इपिं नाप नेपाली भाय् खँ ल्हायेमाः। न्हू पुस्ता स्पेसली, वय्कःपिन्त चाहिँ खँ ल्हाःसा दाइनं धाउ चाहिँ जिं फुकं थु, मला। तपाईँले भनेको मैले बुझ्छ, मैले फर्काउनु आउँदैन धाइपिं जुल छु। ला? आफू याना थौंकन्हय् जिगु बिचारय् मांबौ मस्तपियात नेपाली भाय् जक खँ ल्हाइ। खः, खः। इमिसं नेवाः भाय् इपिं नाप खँ ल्हाइ मखु। व दसले मेन मिस्टेक हे व हे जुल छु। अले आः न्हाचः धाउ स्वंगू ल्याङ्ग्वेज नं मेन धाइगु आः छगू चाहिँ झी मातृभाषा जुल, छगू चाहिँ नेपाली भाषा, अले छगू चाहिँ इङ्ग्लिस जुल छु दाइ। हला, थौंकन्हय् हिन्दी धाइगु ला व थन यक्व मुभिजं यानाः भतिभति सइगु खः। तर मेन चाहिँ मातृभाषा नेपाली व इङ्ग्लिस जुल। उके चाहिँ मातृभाषा चाहिँ बिस्तारै त्वःता हुन्छ। मेन दुःख लगे जूगु खँ चाहिँ व का। तर आः थौंकन्हय् न्हू पुस्तातय्सं ला बिस्तारै हानं टेक ओभर यानाच्वंगु दु। मला, वय्कःपिन्सं चाहिँ झीगु कल्चर, झीगु महत्व, झीगु पहिचान खः धकाः नं धाइच्वंगु दु। अले थौंकन्हय् छिं थें मनूत यक्व दु जिगु बिचारय्। छाय्धाःसा व थौंकन्हय् नेवाः भाषाया स्कुल दु मला। हजुर। अय्सा थ्व स्वयाः जि खुसी लगे जुल। खः ला दाइ। अले थौंकन्हय् यलय् न्यासि वंबलय् जि आफू याना नेवाः मनूतय्सं नेवाः खँ ल्हाइ। हजुर। इमिसं नेपाली भाय् नं खँ ल्हाइ, हजुर। तर आफू याना अनि मस्तपिसं नं खँ ल्हाइ। खः, खः। थ्व न्यनाः जि नं खुसी लगे जुल। येँ थौंकन्हय् भचा कम जिगु बिचारय्। कम, खः, खः दाइ। अले जि थुगुसी जि ख्वपय् मवनानि। हजुर। दाइनं धाःथें येँ चाहिँ भतिचा कम जुयावन, मला, यलय् चाहिँ भति दनि छु दाइ। जस्तो थ्व जात्रा सम्बन्धी नं आः थ्व यलय् चाहिँ मेन धाइगु झीगु थ्व ह्यान्डिक्राफ्टया, यो नं हब हे जुल। मला, दाइनं पहिला न्यनादिउ झी अरनिकोया पालांनिसें। थन ला एकदमै एक से एक हरेक छेँ छम्ह छम्ह हे, मला, आर्टिस्ट दु। व हिसाबं नं कल्चर वाइज नं भतिचा बचे जुयाच्वंगु धायेमाल का। मला, उकिं चाहिँ आः थन थीथी संस्थापिन्सं वय्कःपिन्सं गय् याना ज्यू यानाः चाहिँ न्हू पुस्तातय्त अट्र्याक्ट यानाच्वंगु दु छु। जिगु बिचारय् थौंकन्हय् इन्ट्रेस्ट दु। दु, बढे जुयाच्वंगु दु दाइ। न्हाचः हे का दाइत तःबालय् नापलाःबलय् दाइनं यक्व नेवाः खँ ल्हानाच्वंगु, वाउ। एकछिन ला स्वयाच्वने मास्ति वल छु दाइत। मला, थौंकन्हय् झीगु न्हू जेनेरेसनपिं फुक्कं सःसां मसःसां अंग्रेजी खँ ल्हाने जमाना जुयाच्वंबलय्, दाइ छम्ह अमेरिकन जुयाः मला, नेवाः भाषा मज्जां नवानाच्वंगु, जि ला एकछिन त्वालल जुयाः स्वयाच्वना। पहिला ला यक्व वनाबलय् अंग्रेजी भति त्वने वः, तर अंग्रेजी भाय् ल्हानाच्वंगु नं मखु, थ्व भाय् ला जिं नं स्यू थें स्यू थें च्वना छु। नेवाः नं बां मला। जिं न्हाचः वया दाइथाय् यक्व वना, यक्व स्वया ला का नेवाः भाय् खँ ल्हानाच्वंगु खनी दाइनं। मला, जि ला एकछिन शक जुल। का जि ला दाइनं न्ह्याथनाः खँ ल्हायेमाल धकाः। जि छकः अमेरिकन ट्रेनं, हजुर, वनाबलय् जि छगू भाय् न्यन। अले व छु भाय्? जि बिचारय् थ्व, जि भतिचा थ्व छु भाय्? नेवाः भाय्। अमेरिका? अमेरिका। हजुर। तर गजब जुल। हजुर। तर भतिचा टाइम लगे जुल, छि थें। हजुर, हजुर। आफू याना अमेरिका, आफू याना थौंकन्हय्, आफू याना नेपाली भाय् न्यने, ल्यं न्यासि वःबलय्, हजुर, नेपालीपिं यक्व दु। यक्व दु ला? तर नेवाःपिं, नेवाः भाय् न्यनेत भचा कम। हजुर। यक्व कम, यक्व कम। यक्व कम ला? गबलें गबलें जक। खः। दाइ, अमेरिका गन? जि थौंकन्हय् जि प्रोभिडेन्स, रोड आइल्यान्ड च्वना। हजुर। प्रोभिडेन्स, रोड आइल्यान्ड सुं नं मस्यू थन। व अमेरिकाया दक्वसिबय् चिधंगु स्टेट। व बोस्टन, म्यासाचुसेट्स स्यू ला? बोस्टन, बोस्टन स्यू। अननिसें दक्षिणपाखे 1 घण्टा लगे जुल। मोटरं बोस्टन नापं नापं जुल का। बोस्टन 1 घण्टा मोटरं, मोटरं 1 घण्टा लगे जुल। अय्सा थौंकन्हय् जिगु बिचारय् मनूतय्सं थन वःबलय् इमिसं यो बिचारय् माउन्ट एभरेस्ट दु, अले व तसकं व छु थौंकन्हय् जाम दु मखु ला। हजुर। थन वःबलय् गबलें गबलें नं थाकु जुल। हजुर। थ्व छुं नं मजू। थ्व छुं नं फरक मजू, जिगु बिचारय्। हजुर। अय्सा जिगु बिचारय्, छाय्धाःसा आफू याना टुरिस्ट नेपालय् वःबलय्, खः, इमिसं निन्हु काठमाडौं उपत्यका च्वने। हजुर। अले व लिपा ट्रेकिङ वन, मेगुथाय् वन, मखु ला, मखु ला। भ्याली पिने पिने वन। भ्याली पिने वने। खः। थन च्वनेमाः। जिगु एडभाइस, if अमेरिकनयात एडभाइस बीमाःसा, हजुर। थन च्वनादिसँ। एक हप्ता लच्छि गुलि च्वने फु, हजुर। थन च्वने या। मेगुथाय् नं वनी। मेगुथाय् नं वने ज्यू। चाःहिल चाहिँ मेथाय् जिल। तर आपाःपिनिगु बिचारय् थन उपत्यकाय् निन्हु स्वन्हु जक च्वने। हजुर। थ्व मज्यू। मज्यू। सुं नं थुइके फइ मखु। धायेबलय् झी थ्व येँ, यलय् ख्वपय्, मला। झी स्वनिगः, थ्व काठमाडौं भ्याली चाहिँ छन्हु निन्हु च्वनाः खासै छुं थुइके फइ मखु। अन चाहिँ बिस्तारै बुलुकं बुलुं बुलुं स्टडी यायां वंसा चाहिँ थन स्यनेत चाहिँ यक्व हे दु का, मला। आपालं मनूतय्सं इमिगु यक्व फुर्सद मदु। तर थन एक हप्ता च्वनादिसँ। कम्तीमा, कम्तीमा, कम्तीमा। कम्ती नं एक हप्ता। बढी चाहिँ सय्के फु। आः जस्तै सिनेरी झी चाःहिल त माउन्ट एभरेस्ट गयेत चाहिँ यक्व थाय् दु। मला, अन चाहिँ च्वनेत चाहिँ मज्यू। मला, तर थ्व चाहिँ भति हिस्ट्री नं दु जुनि। यक्व हिस्ट्री दु। यक्व दुनि चाहिँ थन बांलाक च्वनाः थन स्टडी याये फुसा मोर इन्ट्रेस्टिङ जुजुं वनी। मला। दाइत मेन अट्र्याक्ट याःगु नं व हे खः नि ला। तर थ्व बांलाक स्वयेत भति टाइम लागे जुइ। छाय्धाःसा जिगु बिचारय् आपालं पिने मनूतय्सं थन वःबलय् व इमिसं जाम जक स्वइ, व छु छु, यु नो, खुंगु जक स्वइ। हजुर। तर भतिचा आराम यायेदिसँ। हजुर। थन भतिचा टाइम। हजुर। न्ह्याम्ह आः पिने च्वंपिं टुरिस्ट धायेमाल मा, टुरिस्टपिं थन वइबलय् चाहिँ फर्स्टय् खनी होला, जाम खनी, मेबी भति पल्युसन खनी जुइ। तर व जक स्वयेगु मखु, मला। मेन व धायेगु चाहिँ आः छगू दाइनं धाःथें फुक्कं नेपालय् वयेगु धाये फर्स्टय् वयेगु काठमाडौँ वयेगु नि, क्राउडेड जू नि, होला, स्वाभाविक खँ हे जुल। होला। तर उके जक ध्यान मबियाः यदि झी एटलिस्ट एक हप्ता च्वनाः झीगु थन बा बहियु, मला, कल्चरयु स्टडी या, व छगू बांलाः उदाहरण, छाय्धाःसा छि यलय् मू लँय् जक न्यासि वंबलय् हजुर। छुं नं स्वये फइ मखु। खः, खः। तर अन व बाःयु दुगु दुने छकः स्वयादिसँ। छकः, हजुर। छकः बालय् बहिलय् दुहां वना, मला। गोल्डन टेम्पलय् इक्जाम्पल काःसा, गोल्डन टेम्पलय् दुहां वना, व हरेक छगू छगू आर्टयु झीसं स्टडी यानाच्वंला होला। मला। हरेक छगू आर्टयु यक्व हे स्टडी याये फइ नि। थन सुं नं छ्वयातःगु नं जि लुमना, तर छम्ह अध्ययन याःम्ह। हजुर। व दल। व यलय् छु धाउ, फ्याब्रिक। हजुर। The fabric of Patan is made of Bahas and Bahis. हजुर। मखु ला। खः, खः। छि गल्ली गल्ली lane lane वंसा, हजुर। खः, गुलि गुलि दुहां वन, उलि उलि बा बहि जोडे जुजुं वनी। तर थ्व मालय् चाहिँ पछि टाइम लागे जू। हजुर। जि थनयु फुक्क बहा बहि मालय् त गोरो लागे जुल। हजुर। चिरोंयु बहा मालय् त तसकं थाकु। हजुर। अले भूकम्प न्ह्यः जि फुक्कं स्वयाधुन। हजुर। अले भूकम्प जुल। ए। अय्‌सा जि हाकनं, याकनं, याकनं। हजुर। फुक्कं छकः स्वयाधुन। अले भूकम्प लिपा छु जुल स्वयाधुन। ए, हजुर, हजुर। दाइ, थ्व छुं प्रोजेक्ट खः ला? प्रोजेक्ट जुल। थौंकन्हय् थ्व हाइडलबर्ग युनिभर्सिटीय् हजुर। छगू तःधंगु प्रोजेक्ट दानं दल। हजुर। इमिसं तःधंगु वेबसाइट दय्‌काच्वंगु दु। हजुर। अय्‌सा जि इपिं नाप कोलाबोरेसन याना। हजुर, ए, हजुर, हजुर। छाय्‌धाःसा जि याकःचा थ्व फुक्कं यायेत थाकु। तसकं थाकु। अले झी अमेरिका, झी थ्व नेवाः सम्बन्धी दाइनं गुलि नं रिसर्च यानादीगु दु नि। उकी झी फुक्कं अमेरिकनत जक खः कि झी नेवाःत नं दु ला सुं? दाइया अन जुन कोलाबोरेसन यानादिल नि। दाइया पासापिं। नेवाःपिं नं दु। नेवाःपिं नं दु। जि न्हापा न्हापांनिसें जि अध्ययन यायेबलय्। हजुर। जि छु धाउ, कोलाबोरेटर यायेमाः। हजुर। जि, छाय्‌धाःसा जि थन वयेबलय् जि छुं नं नेवाः भाय् खँ ल्हाये फइ मखु। खः, खः। हजुर। अय्‌सा जि जि थन विद्यार्थी। खः, खः, स्टुडेन्ट। हजुर, खः, खः। अब विद्यार्थी ला झी गुलि थःत स्यनेगु इच्छा दु, न्ह्याबलें विद्यार्थी जुयाच्वनी। जि न्हापां थन वये न्ह्यः, हजुर। नेवाः संस्कृतिया अध्ययन याइपिं, हजुर। इपिं अप्वः यानाः छगू ठाउँ, प्याङगाउँ, हजुर। पनौती अथवा छगू जात, हजुर। बज्राचार्यपिं जक। हजुर, हजुर। अय्सा तसकं फोकस जुल। ए, फोकस अन जक जुल, हजुर। अय्सा इपिं अध्ययन यानाबलय्, हजुर। व छम्हया पर्सपेक्टिभ, व, हजुर। नेवाः व थें खः। हजुर। मेम्हया पर्सपेक्टिभ, हजुर। मेगु थाय् अध्ययन याःम्हया पर्सपेक्टिभ, नेवाःपिं व थें खः। हजुर। Different, different perspective. अलग अलग खः। हजुर। अय्सा जिगु बिचारय् थ्व बुंगद्यःया जात्रा फुक्कं नेवाःपिं। हजुर। छु धाउ, कोअपरेट यायेमाः। मिले जुयाः सहलह मिले जुइमाः। हजुर। अय्सा इमिसं फुक्कं रथ जात्रा दयेके। हजुर। फुक्कं मिले जुयाः, मिले सहलह यानाः दयेके माल। हजुर। अले जिगु बिचारय् जि थ्व जात्रा। हजुर। तर जि छगू थाय्, छगू जात नाप जक खँ ल्हाइ मखु। ओभरअल फुक्कं नेवाःत। अय्सा भचा थाकु। तर थ्व जिगु बिचारय् नेवाःया संस्कृति तःधंगु पोइन्ट अफ भ्यू, पर्सपेक्टिभ, हजुर। माले फु। दाइनं चाहिँ ओभरअल फुक्कसिया बारे कन्क्लुजन चाहिँ छु वल दाइ? दाइनं यक्व स्वयेबलय् कन्क्लुजन। कन्क्लुजन, छगू कन्क्लुजन दाइ। जिगु बिचारय् थौंकन्हय् अप्वः यानाः मनूतय्सं ट्रु स्टोरी छु खः? हजुर। छु धाउ, मेन थिट खँ छु खः? दाइनं धाःथें। तर जिगु बिचारय् खँ यक्व दु। यक्व दु, हजुर। अले जिगु बिचारय् छगू खँ मानय् याये सुनां मानय् मज्यू। खः। छाय्धाःसा फुक्कं मनूया बिचारय्, हजुर। इपिं पर्सपेक्टिभ दु, हजुर, मतलब। हजुर। अय्सा जिगु बिचारय् वया पर्सपेक्टिभ न्यनेमाः। बांलाक न्यना, हजुर। न्यनेमाः। वया पर्सपेक्टिभ नं ट्रु खः। हजुर। वय्कःयात, who that person is as a person, that is their point of view. थ्व नं रिस्पेक्ट। दाइनं धाइ चाहिँ फुक्कसिया पर्सपेक्टिभ, वय्कःपिनि फुक्कसिया पोइन्ट अफ भ्यू न्यनेगु नं थःके छगू क्षमता दयेमाल। माल, अले थःगु नं धया, फुक्कसिया कलेक्टिभ पर्सपेक्टिभ छु दु, कलेक्ट याना, अले ट्रुथ पिहां वइ नि। अले उ ट्रुथ त चाहिँ फुक्कसियां मानय् याना वनेमाल का, माल। अले उकिया लागि चाहिँ मेन दाइनं धयादिउ चाहिँ स्टडी यायेमाल, माल। फुक्कं फुक्कसियां थःगु थःगु कास्टया बारे याना खँ ल्हात धाःसा ला, फुक्कसियां थःगु जक खँ ल्हाइगु जुल। उकिं अय् मखु कि झी फुक्कसिया नं पर्सपेक्टिभ तया, मेन छु ट्रुथ छु खः ले, उकियात न्ह्यःने हयेमाल। बुंगद्यःया दाइनं स्टडी यानागु हिसाबं स्टोरी भतिचा धयादिल। जिं न्यने म्वाः, मेपिन्सं नं न्यनादिसँ। जि थौं जि अध्ययन याःम्ह मनू जक। हजुर। ज्यू, ज्यू, दाइनं जुन अध्ययन यानादिल नि, उकी छुं बुक अथवा छुं वेबसाइट अथे दय्कागु दु? जि थक जिगु थिसिस छापा याये मखुनि। हजुर। जि आर्टिकल छापा याना। हजुर। अले जि सफू छापा याये। हजुर। तर आः जि रिटायर जुल, भतिचा फुर्सद दइ, छापा याये। धाःबलय् इन फ्युचर याकनं हे दाइया सफू पिहां वइ। जि कोसिस याये। दाइनं ला उलि 47 इयर्स धाःबलय् ला it's not a joke, मला। उकिं दाइनं व सफू पिकानादिल ला, दन छकः धाइ। जि थक जि सफू छापा याये मखुनि, तर जि एक्जिबिसन बी धुन। जि अध्ययन यायेबलय् जि फोटो, यक्व फोटो खिचे याना। हजुर। छगू अध्ययनया छु धाउ, टुल। हजुर, दाइ फोटोग्राफर नं खः? हजुर, हजुर। अय्सा 8 दँ न्ह्यः जिं अन पाटन म्युजियमय् एक्जिबिसन बी धुन। थ्व बुंगद्यःया सम्बन्धी? बुंगद्यःया सम्बन्धी। व 40 वर्षया फोटो जिगु बिचारय्। हजुर। अले उगु बखतय्, 2016 जिं फोटो काठमाडौँया निगू एक्जिबिसन बी धुन। छगू अमरापुर बुंगय्, हजुर। मेगु थःबहालय्, हजुर। पाटन। हजुर। अले व लिपा जिं मेगु एक्जिबिसन बी धुन। थ्व म्युजियमया एक्जिबिसन, थ्वया फोटो जिं फुक्कं म्युजियमयात बी धुन। ए, हजुर। अय्‌सा व लिपा इमिसं गबलें गबलें जिगु फोटो हाकनं एक्जिबिसन एक्जिबिसन तइ। हजुर। 2019य् इमिसं छगू चिधंगु एक्जिबिसन रथया विषय जक। अले इमिसं लच्छि निला न्ह्यः अन पोखरा छगू एक्जिबिसन बी धुन, जिगु फोटो नं हाकनं क्यने बी धुन। पोखरा इन्टरनेसनल माउन्टेनियरिङ म्युजियम। ए, हजुर, हजुर। अन एक्जिबिसन बी धुन जिगु फोटोया। हजुर, हजुर। अले इमिसं हाकनं बी अन। हजुर। अले जिगु बिचारय् प्यन्हु न्यान्हु लिपा इमिसं हाकनं चिधंगु एक्जिबिसन, जिगु फोटोया एक्जिबिसन बी, सुन्दरी चोक। सुन्दरी? पाटन म्युजियमय्। हजुर, हजुर। सुन्दरी चोकय्। व चिधंगु। तर इमिसं, जि इपियात थ्व फोटो बीबलय्, हजुर। जिमिगु छगू एग्रिमेन्ट जुल। हजुर। छिकपिन्सं गन गबलय् जिगु फोटो एक्जिबिसनया क्यने बी याःसा क्यने बीदिसँ। हजुर। जिगु इच्छा बारे जि। हजुर। अय्‌सा जितः तसकं खुसी लागे जुल। हजुर। अय्‌सा जिगु थ्व न्हापाया एक्जिबिसन आः तक जीवन दु। धाःबलय् दाइनं चाहिँ दाइया फुक्कं फोटोज चाहिँ वय्‌कःपिन्त ह्यान्डओभर याये धुंकल। आः वय्‌कःपिन्त गबलें गबलें एक्जिबिसन याये मास्ति वः, दाइनं उकिया नं पर्मिसन बी धुंकाः। इमिसं गबलें याःसा दाइ, व हे ला, व पर्मिसन वय्‌कःपिन्त ब्यू थें दाइनं एटलिस्ट वेबसाइट, मखुसा दाइया छगू पेज, मला, एटलिस्ट फेसबुक पेज याये मानि, जिं मयानि। अले दाइनं जुन दाइनं गुलि खँ ल्हाःबल्हा जुल, फुक्कं बुंगद्यःया यक्व खँ वइच्वंगु दु, मला। आः झीसं थथे धाये मिले जुल। दाइया जुन त 47 इयर्स दु नि। दाइनं 47 इयर्स आः तक हे बुंगद्यःया बारे स्टडी यानाच्वंगु दु, मला। तर अझ मसिधःनि खः ला? 47 इयर्स धाःबलय् जि थन वयेबलय् दक्वसिबें न्हापाया पटक। हजुर। उगु पटक जि अध्ययन याये मखु। मखु ला। तर 42 दँ जि अध्ययन याना। 42 इयर्स हे दँ छकः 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 वःसां 42 वटा रिसर्च जुइगु छ दाइ। मला। अब 42 रिसर्च त छगू कलेक्टिभ छगू आउटपुट पिकाःसा ला, व यक्व हे जुइगु ला दाइ, मला। उके त व रिसर्च एकदमै स्वये मास्ति वः। जि आर्टिकल छेपा याना, अले एक्जिबिसन बी धुन, अले थिसिस छ्वये धुन, तर सफू छ्वयेमाः। ज्यू, व लिंक छकः the please share यानादिसँ ले। ज्यू। ज्यू, छाय्‌धाःसा थ्व बुंगद्यःया बारे धाइ यक्व हे दु छु दाइ, जिं न्हाचः नं खँ ल्हाना, मला, जस्तै जि थौं बाराही वय्‌कःपिं नाप नं खँल्हाबल्हा जुल, मला, जि बुंगद्यः जि बज्राचार्य गुरुजुपिं नाप नं खँल्हाबल्हा जूबलय् गुलि गुलि जिं खँल्हाबल्हा याना, उलि उलि इन्ट्रेस्टिङ जुया वन छु दाइ। तर थौंकन्हय् थनयापिं, थन नेवाःपिं अध्ययन याइपिं यक्व दु। खः। जि थौंकन्हय् दशकर्म पुजा स्वयेत, हजुर। द्यःया रंग फायेबलय् हुल दु। खः। जि स्वयेत थाकु, छाय्‌धाःसा मेपिं यक्व दु। थ्व स्वयेत जि खुसी लागे जुल। हजुर। छाय्‌धाःसा थनयापिं यक्व इन्ट्रेस्ट दु। इमिसं थौंकन्हय् फोटो काये, अध्ययन याये, इन्टरभ्यू नं काये। थ्व तसकं एकदम खुसी लगे। थ्व स्वयेत जि तसकं खुसी लगे जुल। अले उके झी नेवाःत बाहेक फरेनर्स त गुलि दु ले? दु, तर थुगुसी जि विदेशीपिं नापलानि। छम्ह जक। खः ला? छम्ह जक अध्ययन याइम्ह। हजुर, हजुर। अप्वः नेवाःपिं। हजुर। नेवाःपिं व नेपाली भाषा केहेँतय्‌सं नं याइ। तर अप्वः नेवाःतय्‌सं। थौंकन्हय् थ्व इन्टरनेट यानाः चाहिँ फुक्कसितं छगू इक्वल प्लेटफर्म दु छु। चाहे व अमेरिकाय् जुइमा, चाहे नेपालय् जुइमा, प्लेटफर्म अथे जुल। उकिं झी न्हू पुस्ता नं एकदम एडभान्स जुजुं वःगु दु छु। जिं नं कुतः यानाच्वना चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ, दाइपिन्सं चाहिँ जुन रिसर्चर दु नि, वय्‌कःपिन्के चाहिँ छु दु सकेसम्म वय्‌कःपिन्त प्रस्तुत यानाब्यु छु। का झीगु चाहिँ थ्व न्हाचः धाःथें ट्रुथ छु। व क्यनाः अले वय्‌कःपिनिगु भतिचा क्लिक जुल ला हो। वय्‌कःपिन्सं स्टडी याये वनी छु दाइ। व जुल ला लिपा छुं चाहिँ दाइ अमेरिका जुइमा अथवा फरेनर्स त थन वइबलय् थ्व छु धाये न्यनीबलय् छम्ह चिधिकःम्ह मचां नं बेसिक खँ चाहिँ धाये फयेमाल छु। मला, बुंगद्यः छु धाइबलय् थ्व थथे थथे खः। मला, थुके थ्व थ्व कास्टपिं धायेमाल, मला, थ्व थ्व इन्भल्भ जुइ धकाः बेसिक चाहिँ फुक्कसियां सीमाल। मला दाइ। झीगु थाय् बाय्‌लय् चाहिँ झीसं रिसर्च यानाच्वने मालेमा। स्कुल लेभलय् निसें व फुक्कं सीमाल। मला, एटलिस्ट उलि ला जुइमाल नि। न्हाचः दाइनं धाःथें डिफरेन्ट पर्सपेक्टिभ दु, मला, व डिफरेन्ट पर्सपेक्टिभय् चाहिँ उके भ्या वने जू। अनि इमिसं चाहिँ कलेक्टिभ झी फुक्कसिगु पर्सपेक्टिभ झीसं बुझे जुया, ट्रुथ छु ले धाः उके मवने जू। मला, मवंबलय् झीसं छु थुइकेगु ले? मला। थौं जिं निम्ह स्वम्ह नाप इन्टरभ्यू कायेबलय् निगू स्वंगू पर्सपेक्टिभ जुल। उके कन्क्लुजन छु जिं हे मस्यू, मला। जिं चाहिँ छु प्रेजेन्ट याये? व जुल छु मेन चाहिँ प्रब्लम। उके चाहिँ दाइपिं थें रिसर्च याःपिन्सं याःगुलिं ला छुं न छुं ला कन्क्लुजन वइ नि। मला, व चाहिँ नि न्हूपुस्तायात क्यनेमाल धकाः खः चाहिँ। मला, व थाकु ला थाकु सिल। दाइ यक्व स्वयेबलय्, दाइ एक्सप्रेसन स्वयेबलय्, यक्व स्वयेबलय् थाकु छु दाइ। मला। नेवाः बाय् गय् थाकु। छगू चिज, छगू, जिगु बिचारय् पाजुपिन्सं, इमिसं नां मौन, इमिसं साधना याइ। साधना। साधना याइ। हजुर। थ्व साधना याइबलय् थ्व भिजुअलाइजेसन यायेमाः। भिजुअलाइज, हजुर, खः। व द्यः थें भिजुअलाइज यायेमाः। थ्व तसकं स्पेसलाइज्ड, टेक्निकल, अले थ्व यायेत तसकं थाकु, मखु ला। दय्‌का यायेमाः, व फुक्कं, तर थ्व पपुलर भिजन नं दु, हजुर। जिगु बिचारय्। हजुर। नित्य पुजा यायेबलय्। नित्य पुजा, हजुर। सुथय् नित्य पुजा। द्यः मोल्हुइ धुंकल। छु धाः, न्हाय्‌कं, न्हाय्‌कं। मनूतय्‌सं त क्यने बीमाः, मखु ला। हजुर। अले छगू चलन। हजुर। झी न्हाय्‌कं स्वाःबलय्। हजुर। द्यःया ख्वाः। हजुर। स्वाये। हजुर। तसकं बांलाः। हजुर। मखु ला। खः। छाय्‌धाःसा न्हाय्‌कं स्वायेबलय् झीगु ख्वाः स्वायेमाः, मखु ला। खः, खः। तर द्यःया ख्वाः स्वायेबलय् हजुर। झी द्यः थें जुइमाः। हजुर, हजुर। मखु ला। हजुर। छगू भिजुअलाइजेसन। थ्व पपुलर भर्जन। जिगु बिचारय्। खः। जिगु बिचारय्। थ्व जिगु बिचारय्। होइन, मेन चाहिँ न्हाय्‌कं स्वयेबलय्, मला, द्यःयात स्वयेबलय् व न्हाय्‌कं स्वयेबलय् नं झी दुने नं द्यः दु धकाः। व चाहिँ झीसं दुनं फिल याये फयेमाल। स्वकुमि पासापिन्सं दाइत चाहिँ, दाइया थ्व खँल्हाबल्हा न्यनाः वय्‌कःपिं दाइया फ्यान जुइगु जिं ब्वलि। मला, इन्ट्रेस्टेड दुसा, वय्‌कलं चाहिँ दाइया रिसर्चत स्वयेमाःसा, अथवा दाइया छुं लिंक दु ला? फेसबुक लिंक अथवा युट्युब, इन्स्टा, वेबसाइट? फेसबुक लिंक अन थायेमाः। इन्स्टाग्राम नं दु। हजुर। तर थ्व यो इन्स्टाग्राम जिं न्हापा यो एक्जिबिसनया विषय जक पठाये धुन। हजुर। तर लिंक नं दयेकेमाः। अले जिगु बिचारय् फेसबुक भचा, थनयापिं अप्वः यानाः फेसबुक चले याइ, मखु ला? ज्यू, ज्यू, दाइ छकः झी स्वकुमि पासापिन्त छकः धयादिसँ ले, दाइया फेसबुकय् छु नां छु दु? जिगु नां ब्रुस मकोय ओन्स। हजुर। फेसबुक, मला याःसा ज्यू, उके स्वापू धाःसां ज्यू ला। दाइ उके चाहिँ मेलिङ एड्रेस अथवा कन्ट्याक्ट नम्बर गय् यानाः कन्ट्याक्ट यायेगु खः? फेसबुकं ला आफू जिगु बिचारय्। फेसबुकं आफू ला? आफू। हानं छकः छु धयादियो? स्पेलिङ नापं छकः धयादिसँ। BRUCE, Bruce. मकोय। हजुर। MCCOY। हजुर। अनि ओवेन्स, OWENS। हजुर। हस् दाइ, थौं दाइनाप खँल्हाबल्हा यानाः एकदमै न्ह्यइपुसे च्वन हला। थौं लाइफय् फर्स्ट टाइम मला दाइ थें छम्ह अमेरिकन मनू नाप थौं बांलाक मला नेपाल भाषाय् खँल्हाबल्हा यानाः एकदमै खुसी लगे जुल। ज्यू, मेपिं नं दु, मेपिं नं दु। ज्यू, ज्यू, दाइ, वय्‌कःपिन्त नं छकः एक नापलाकादिसँ मला। झी थौं जक मखु, हानं हानं ला झी टचय् च्वंसेंलि जुइ मला। झी एक अर्कायात गय् यानाः सहलह मला यानाः झीसं चाहिँ थ्व ट्रुथ मला गय् यानाः स्टडी यानावने फइ। व चाहिँ यानावनेगु जुइ। हानं छकः दाइत यक्व यक्व सुभाय्। का। छिनाप खुसी लगे जुल।